सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथे देश दुनिया के खबर। मानव बम से प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के हल उड़ावे के साजिश जब ट्रायल फेल हो गए तब पटना गांधी मैदान में कैल गए हल सीरियल धमाका। चुनाव रणनीतिकार प्रशांत किशोर दावा कैलका है कि अगला कैकन दशक तक भाजपा भारतीय राजनीति के केंद्र में रहत। अमराहा कंस्ट्रक्शन के ठेकेदार के डायरी से कैकन नेता और अफसर के नाम भेटाइल है। आयकर छापेमारी में 200 करोड़ के हेरा फेरी के साथे साथे 5.5 करोड़ रुपया नकद भेटाइल। बिना नोटिस के एनसीबी क्षेत्रीय निदेशक समीर वानखेड़े के गिरफ्तार न कर सका है। शाहरुख खान के बेटा आर्यन खान के 25 दिन बाद हाई कोर्ट से भेटाए बेल। बिहार के सभे जिला में महिला पुलिस के लइकन लेल खोलल जाए शिशु गृह। एनजीटी के आदेश से पटना सहित 8 जिला के बालू घाट के टेंडर स्थगित कर देवल गेल। AK-47 rifle रखे के मामला में अनंत सिंह के न भेटायल जमानत। जम्मू कश्मीर के डोडा जिला में एगो बस खाई में गिर गयल, जेकरा में 11 आदमी के है मौत के खबर। सड़क हादसा में बहादुरगढ़ भीर 3 गो भारतीय किसान आंदोलनकारी महिला के ट्रक से कुचल के मौत हो गया। चीन के यूनान प्रांत में 24 करोड़ साल पुरान मछली के जीवाश्म भेटायल। इंग्लैंड के लंदन और लिमेस्टर में एशियाई मूल के लोग शुरू कैलन दीपोत्सव। मछली मारे के सवाल पर फ्रांस और इंग्लैंड में तानातनी। रूस में कोरोना के रफ्तार तेज हो गया है। पिछलका 24 घंटा में 1159 आदमी के कोरोना से मौत के खबर है, जकरा चलते मास्को में काम काज पर पाबंदी लगा देवल गए है। म्यांमार जेहल में बंद लोग से कैल जा रहा है प्रताड़ना। टीकाकरण महाअभियान में सूबा में अपन गया जी रहल नंबर 1। यहाँ कल 1,05,670 आदमी के कोरोना वैक्सीन देल गेल। गया में बालू लदल 5 गो ट्रैक्टर के साथे एगो हाईवा जब्त कैल गेल। टेकारी के सिमुआरा तालाब के बेसी गहराई होवे से वहां छठ पर्व से पहले करावल जात बैरिकेटिंग। सोना के चैन काटैत नई गोदाम सब्जी बाजार से एगो चोर के रंगो हाथ पकड़ल गेल। छापेमारी में दिघी तालाब भीर खोबा बेचे वालन के पकड़ल गए, एकरा में दूषित पनीर पकड़ल गेल। और अब कुछ खेल के समाचार। T20 विश्व कप में ऑस्ट्रेलिया श्रीलंका के 7 विकेट से हरौलक। आज बांग्लादेश और वेस्ट इंडीज के बीच मुकाबला होत। दोनों टीम में से जौन टीम हारत वो T20 विश्व कप से बाहरे हो जाए। पुरुष विश्व चैंपियन के प्री क्वार्टर फाइनल में पहुंचलन मुक्केबाज नरेंद्र और रोहित। जहां तक मौसम के सवाल है, ठंड धीरे धीरे बढ़ रहा है। ठंडा से बचते, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। जौन 18 बच्चा से उम्र ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चले चले अपने सभी के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।